बेटे हे माता पिता, हा। तरुण मित्र भाई, हा। आज हा कार्यक्रम, हो। दरवर्षी प्रमाणे, हा। ये वर्षी सुद्धा साजरो करेम आरो छ। आरो छ। आपकान साऊंड आचो छ न पाणी छेनी। पाणी छ, साऊंड बी आचो छ। हा। पाणी आईन रे। तो अब हमार आकाश महाराज तो गण बोलच नाको छ। हा, बोलो। गण काही बोलेर कामच छेचा। छेनी, गण कत बोलू रे मग? गणेमच, देवीर येमच टाइम वेगो कच। हेच जाऊचू। जसो पटे परे जोडी छ। हा। जुते का लगेच, हा। 6 सेकंद धागा काटी का भजन बंद। वा, वा। कोनी काही? कारण केर छ। करू प्रार्थना सेवालालेर। आई वाडेर, जुनी वाडेर। जत चालिय तारो गजर। वत काई चालेनी काडेर। दोष हमेम छ घणो। प्रभु तू दयार सागर छी। सतबुद्धि द भोळे बालकेन। बस तू हमारो ईश्वर छी। सद्गुरु सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, मातोश्री की, मालकनी रामजी महाराज की। तो चालू विषय प, हा। हमार फुफा मारुती जाधव, हा। ये मार फुफा सामुतीन 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। पिसास तो गोंधळ करोज। हा, मारुती राठोड, सॉरी, हा। मार फुफा सामुतीन 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। तो इंग्लिश कारण केर छ? रे? अब गणगिनन काही तो हाक मारेन पुरे नी आकाश महाराज। कोनी? मार वेळ चलो गो। भूतेन बोला साड्यान। हा, कारण भजन कोच। हा। काही केरो छ? नाम छ रे काका सारीती मोटो रे, सारीती मोटो। ए पाणी माई भाटा सरो छेनी खोटो। ए पाणी माई भाटा सरो छेनी खोटो। ए नाम छ रे काका सारीती मोटो रे, सारीती मोटो। ए पाणी माई भाटा सरो छेनी खोटो। ए पाणी माई भाटा सरो छेनी खोटो। नाम छ रे काका सारीती मोटो, अन पाणी माई भाटा तरो छेनी खोटो। हा। रामाच्या नावाने कोण वाया गेले रे? पाषाण तरले समुद्र तीरी। पाषाण तरले समुद्र तीरी। रामेर नामेती भिया पाणी माई भाटा तरगो। तो मनक्या का कोनी तर? करताणी भजन कर एक घडी। हा। 13 कोटी पाप कट जाय रे। वा, वा। भजन कर एक घडी। भजन कर, भजन कर, भजन कर, भजन कर, सेवालालेरो भजन कर, भजन कर। तो ई चापालाल महाराज पंच कमिटी राहणार चिरोडी। हा। येनूर सामून 50 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। मन मालमच छ। साहेबरावजी, ये मार भ्या सामुतीन 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। आणि तेना राठोड, येनूर सामून सुद्धा 10 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। हा, आणि मार फुफा करण जाधव, येनूर सामून 20 रुपया आणि दुर्गादास मार दादा, ओनूर सामून सुद्धा 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। आणि रुपला चव्हाण महाराज काटेवाडी, ओनूर सामून सुद्धा 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। तो नाम छ रे काका सारीती मोटो, आणि पाणी माई भाटा तरो छेनी खोटो। हा बनी। भिया। हो। रामाच्या नावाने कोण वाया गेले? पाषाण तरले समुद्र। पाषाण तरले समुद्र तीरी। हा बनी। आकाश महाराज, असेच भजन बोलणं लागच। हो। नाही तो मग भजन जर बोलो, हा नी। तो कसो कने कने महायुद्ध हे जो करच। हा नी। आणि शेषराव भाऊ चव्हाण राहणार कस्तुरा, ओनूर सामून सुद्धा 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। तो आपण विषय लेवा भिया। हा। विषय म्हणजे काही छ। काही छ। तमेन वात केर छ, कारण भजन काही केरो छ। हा बा। पिसाती कोई मोटो छेनी रे भिया, मोटो छेनी। ए मनक्यारी काई किंमत छेनी। ए मनक्यारी काई किंमत छेनी। ए पिसाती कोई मोटो छेनी रे। किंमत छेनी। ये मनक्यारी काई किंमत छेनी। पिसाती कोई भिया मोटो छेनी आणि ये मनक्यार काई किंमत छेनी। जतोणी भिया आपणे कन ई पिसा छ, पिसा, ई कागदेर तुकडा, जतोणी सारी दुनिया आपली छ, सारी नातेवाईक आपले छ, सारी दोस्त मित्र आपले छ। आणि पिसा जर न रेगो पिसा, तो बापेन बेटा पूछेवाळ छेनी, छेनी। आणि बेटान बाप पूछेवाळ छेनी, छेनी। सगो भाई आयेवाळ छेनी। हो। करताणी मनक्यार सप्पा ती आवश्यक ई वस्तू छ, ई पिसा। वा, वा। भगवानेन निवद चोडाचा आपण, खो बेटा खो। हा बनी। खो रे बापू खो। पण मनक्यान बाटी खरायन नकामो छेचा मनक्या। आहा। भगवानेर भाटार मूर्ती कन निवद चोडे, ओपर तेल रेडे, ओन कैक रुपया दान करे, पण एकान गोर गरीब रेगो, तो ओन 10 रुपयार मदत करेवाळ छेनी, आजेर जमानो छ। हा, पिसा। कारण म केरो छू, पिसाती कोई मोटो छेनी आणि ये मनक्यार काई किंमत छेनी। सब पैसे का, सब पैसे का मान, दुनिया में पैसा बड़ा भगवान। आजेर भगवान छ ई भगवान। हा। कोई एकेमेकेन पूछेनी भिया, पिसा बिना काई छेचा दुनियाम, केरी किंमत छेचा रे? हो। कारण म भजन केरो छा। कनी वा। पिसाती कोई मोटो छेनी रे काका, मोटो छेनी। ये मनक्यारी काई किंमत छेनी। ये मनक्यारी काई किंमत छेनी। हा, पिसावाळे लार फरक दस, गोरगरीबे प लोक भारी हास। अरे भाई रे, वा वा। हा, केरो जको काई गमत छेनी रे काका, गमत छेनी। ए फुलसारी काई किंमत छेनी। ए मनक्यारी काई किंमत छेनी। बालचंद भाऊ पवार, हा, राहणार मारवाडी। वा, वा। मारवाडी नी? ओनूर सामुतीन 50 रुपया बहुमान मळो, धन्य धन्यवाद। धन्यवाद भैया। उचिम जारोच के भजन उच्चे म? कोण, कोण? छोड पकडे रोज। हा। तो भजन काई को भिया? काई को? पिसावाळे लार फरच दस, गोरगरीबे प लोक भारी हास। बरोबर। केरो जको काई गमत छेनी रे, गमत छेनी। ये मनक्यारी काई किंमत छेनी। वा, वा। आज आकाश महाराज। हा, प्रकाश बंद कर तू, मन का क्यों उसको जाना? आणि दादू चव्हाण ये भिया सामून 10 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। धन्यवाद बुवा। आज महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री, हा, एकनाथ शिंदेर किंमत छेनी भिया। का रे? का हा? आज हमार लाडकी बहीण 1500 रुपया मिना जर न दिनो नी, ओन वोटिंग करेन कोई जायनी। शाबास। पिसार किंमत छ, पिसार खेळ छ भिया। वा, वा। का देरोत 1500 रुपया? पण कतराक दिने बलाय, कतराक देन बलाय बापू? मन बलाय कोनी, मन पिसा पिसा कोनी दिने। येन पिसा मत दो रे कोई। पण पिसार किंमत छ, प्रकाश भिया, खरी वात छ, खोटी छ? हा। तू मन विचारतो कोनी का? कोण? मन तर गरीब रे कोण मन पूछेन कोई। पिसावाळेर आंग आंग ढाटच लोक, आंग आंग, आंग आंग। म्हणजे का ढाटच? का पोरक मनक्या कन पिसा छ। अब तार नंबर लागो, तार कन पिसाच की पच? मार कन छेच पिसा, म गरीब मनक्या छू। का केरो छू? पिसावाळेन सेठ हजारी। आओ, बोला। अच्छा। हॅलो। पिसावाळेन सेठ हजारी, गोर गरीबेन खागे पुढारी। अरे भाई। हा, एन कोई काका निमत छेनी रे, निमत छेनी। ए मनक्यारी काई किंमत छेनी। ए मनक्यारी काई किंमत छेनी। आज हमार लीलाबेन गणेश महाराज आयच भिया। हा। केऊ तमेन मग? कोनी? लीलाबेन गणेश महाराज आयच। मुरली महाराज भियापूर। हा भिया। आपण संचलित आहे, तयार रेणो। पण तमेन किंमत केदूच मग, किंमत। किंमत। आज लीलाबेन गणेश महाराजेर किंमत छ। हा। आपली किंमत छ काई? आपल्यान कोमा दिने, हट। चाल 10 मिनिट हेगे। का? किंमत छेनी, पिसावाळेर किंमत छ। का? आज ये दुनिया में फक्त पिसा छ, कोई केरी साथी छेनी। दुनिया में हमारा कोई नहीं, सब साथी है प्यारे मतलब के। हाँ। जब पास हमारे पैसा था तब दोस्त हमारे हजारों थे, आज हमारे पास पैसा नहीं है, दोस्त हमारा कोई नहीं है। कारण आपली काई किंमत छेनी भिया। वा, वा। पिसावाळेर किंमत छ जगेमा। करताणी म केवूछू, से हेन आची रेवा, अरे वेंडो, आचीती खावा, अभ्यास करो वेळ वेगो। अभ्यास करून आयचं। म कुणसे विषय बोलरो छी, तू कुणसो विषय केरो छी? वा, वा। फरक पडच नी, समज। हरदी तो हमारी ना मरदी तारी। जय सेवालाल, जय सेवालाल।